नवागढ़ विधायक गुरुदयाल सिंह बंजारे अउ कलेक्टर महादेव कावरे अधिकारी मन संग नगर पंचायत नवागढ़ के निरीक्षण करिन। नगर पंचायत के वार्ड म घूम-घूम के लोगन के समस्या ले रूबरू होइन। साफ सफाई व्यवस्था सहित नगर पंचायत के विभिन्न मुद्दा अउ लोगन के समस्या ला चर्चा कर हल करे के निर्देश दिहिन। निरीक्षण के दौरान नवागढ़ विधायक गुरुदयाल सिंह बंजारे ह कलेक्टर महादेव कावरे ल नगर पंचायत म पेयजल, साफ सफाई व्यवस्था ले अवगत कराइस। उहें, नगर पंचायत के कर्मचारी मन ल जमके फटकार लगाइस। निरीक्षण के दौरान विधायक अउ कलेक्टर अधिकारी मन संग सामुदायिक स्वास्थ्य केंद्र नवागढ़ के निरीक्षण घलो करिस, जिहां ओपीडी समय के बाद खुले नइ रहिस, जेखर संबंधित दू कर्मचारी ल कलेक्टर ह तत्काल निलंबित कर दिए हे। पंचायत नवागढ़ के विभिन्न वार्डों का निरीक्षण किया गया, साथ में अस्पताल का निरीक्षण किया गया है और दो कर्मचारियों को निलंबित किया गया है अस्पताल। निकले थे आज बारिश को देखते हुए, तो साफ सफाई मुख्य मुद्दा था, जिसके लिए आदेश किए हैं नगर पंचायत। पंचायत नवागढ़ में पानी की भी बहुत समस्या है। पानी की समस्या है, लेकिन उसको भी अभी बोले हैं, अब दो टंकी अभी चालू होने वाला है।